असांजे मुआशरे में अहिड़ा केतिरा ई नौजवान आहिनि जेके पंहिंजो वक़्तु फुज़ूलगिरी में गुज़ारीनि पिया, अयाशी रांद रूंद में पंहिंजो वक़्तु गुज़ारे अल्लाह जे अहकामनि खां दूर रहनि पिया। पर वरी अहिड़ा केतिरा ई नौजवान रमज़ानुल मुबारक जे बाबरकत महीने जी अचण सां अल्लाह जे दर ते अचनि था, नमाज़ूं पढ़नि था, रोज़ा रखनि था, अल्लाह जे कलाम जी तिलावत कनि था। वरी रमज़ानुल मुबारक जे वञण खां पोइ उहे साॻा ई नौजवान अल्लाह जे अहकामनि खां दूरी अख़्तियार करे मस्जिदुनि खां परे थी वञनि था। वरी उहे साॻा ई कम अपनाइनि था जेके उहे रमज़ानुल मुबारक खां पहिरियां करे रहिया हुआ। हज़रत कैब रहमतुल्लाह अलैहि फरमायो, जंहिं माण्हू रमज़ानुल मुबारक जा रोज़ा रखिया पंहिंजे मन में सोचे थो त रमज़ान पूरे थियण बाद बि हू अल्लाह जी बेफ़रमानी कोन कंदो त उहो बग़ैर हिसाब ऐं बिना पुछाणे जे जन्नत में दाख़िल थींदो, ऐं जंहिं रमज़ान जा रोज़ा रखिया पंहिंजे मन में सोचे थो त रमज़ान जे पूरे थियण बाद बि अल्लाह जी बेफ़रमानी कंदो, यानी कि अल्लाह जे अहकामनि खां दूरी अख़्तियार कंदो, त उन जा रोज़ा उन ते मोटाए उछलाया वञनि था। कंहिं बुज़ुर्ग चयो आहे त ज़िंदगी खे रमज़ानुल मुबारक वांगुरु गुज़ारियो त जीअं मौत ईद वांगुरु अचे।